जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ लहसुन चटनी के रेसिपी। जी हाँ संगवारी हो, जैसे कि मौसम है ठंडी के, अउ एमे अदरक लहसुन के सेवन बहुत ज़्यादा मात्रा में करना चाहिए, काबर कि यह ठंडी ला दूर भगाए में बहुत ही ज़्यादा कारगर है। औषधि गुण भी एकर अंदर बहुत ज़्यादा होथे संगवारी हो। त आज बनाबो लहसुन के चटनी, बहुत ही चटाकेदार, स्वाददार। अउ एला बनाए के बाद ना आप मन हमेशा इही ला बना के ही खाहू। त चलो संगवारी हो, देख लो आप मन ह कैसे मैं लहसुन के चटनी ला बना के तैयार करत हूँ कम सामान में अउ एकदम बढ़िया। उम्मीद है वीडियो पसंद आही त लाइक करहू, शेयर करहू ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब कर दो। आज बनाबो संगवारी हो लहसुन के चटनी। लहसुन के चटनी खाए म बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट होथे अउ एला आप मन बना के आराम से एक सप्ताह तक के खा सकथव। जी हाँ संगवारी हो, एक सप्ताह तक के खा सकथव। एकर बर जितना भी बनाना है ओकर हिसाब से लहसुन ले लेना है, खड़ा वाले धनिया 1 चम्मच के आसपास, खड़ा वाले मिर्ची देख सकथव आप मन ह। त एला जितना आप मन ला बनाना है ओकर हिसाब से आप मन लहसुन मिर्चा ला ले सकथव। मैं एकरा दू ठन लहसुन ले हूँ अउ जरूरत के हिसाब से मिर्चा ले हूँ। एक ठन नींबू लेना है हमला, आधा नींबू के इस्तेमाल होही। सबसे पहली काम रही संगवारी हो मिर्ची के डंठल अलग करे के। एकरा संगवारी हो मिर्ची के डंठल ला निकाल के अब हमला मिर्ची ला पकाना है 5 से 7 मिनट अच्छा से, जब तक के एमे बढ़िया से उबाल आ जाए तब तक के एला पकन देना है। ये देख सकथव संगवारी हो, जब तक मिर्चा हमर पकत हे तब तक मैं ह लहसुन ला छील लेत हूँ, यानी कि छिलका ला उतार लेत हूँ। एला छीले के बहुत ही आसान तरीका है संगवारी हो। अगर बहुत सारा लहसुन है त आप मन गरम पानी में डुबा के भी एला छील सकथव। मैं ह बहुत ज़्यादा नहीं बनात हूँ त मैं ह ऐसे ही छील ले हूँ एकर। त ये देख सकथव लहसुन ह बढ़िया से छिला गे, अउ मैं ह पूरा डेढ़ ठन पोथी ले हूँ, एक ठन पूरा अउ एक ठन के आधा ला। देख सकथव अपन आधा ला मैं ह बचा दे हूँ। त अब ये लहसुन ला हमला का करना है संगवारी हो, किसना है। अगर आप मन ह किसना नहीं चाहो त आप मन एला थोड़ा से कूट सकथव दरदरा, पर हाँ, ध्यान ए बात के आप मन रखू कि ये दरदरा ही होना चाहिए। देख सकथव आप मन ह कुछ कुछ खड़ा लहसुन ला घलोक मैं एमे छोड़ दे हूँ। अब हमला धनिया ला भी कूट लेना है। ओखली के सहायता से धनिया ला भी मैं ह दरदरा कूट ले हूँ। अब ये देखो नींबू संगवारी हो, एकरा हमर मिर्ची ह एकदम बढ़िया से उबल गे हे संगवारी हो, पक गे हे। त अब एला मैं ह उतार लूहूँ अउ एला मिक्सी म डाल के पीस लूहूँ। अगर आप मन कर मिक्सी नहीं है, बहुत झन बहिनी कर नहीं रहा है, जेमन कमेंट करथे, "दीदी मिक्सी की नहीं है त का करन?" सिल म भी एला पीसे जा सकथे, कोई दिक्कत नहीं है। त एकरा देख सकथव संगवारी हो, मैं ह मिक्सी म पीस ले हूँ अउ ओकर बाद एला रख ले हूँ। अब चलथन चूल्हा कोती। चूल्हा म आगी धरा ले हूँ, कढ़ाई चढ़ा दे हूँ। कढ़ाई म डालत हूँ तेल 4 चम्मच के आसपास। आप मन एला सरसों तेल म भी बना सकथव या नॉर्मल जो साग बनाथव ओ तेल म भी बना सकथव। सरसों तेल म भी बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे। एकरा देख लेव संगवारी हो, तेल ला गरम होन देना है। हल्का से चेक कर लेथन तेल ह गरम होहे कि नहीं होए। आप मन चाहू ना त हींग के भी इस्तेमाल कर सकथव। एकरा तेल बहुत ज़्यादा गरम नहीं होहे, ओमे मैं डाले हूँ कूटे हुए धनिया ला। कूटे हुए धनिया के स्वाद ए चटनी में बहुत ज़्यादा स्वादिष्ट आथे संगवारी हो, बहुत बढ़िया लगथे कहे के मतलब। त आप मन ह जरूर से कूटे हुए धनिया डालहू। एकर आप मन थोड़ा बहुत सौंफ ला भी कूट के डाल सकथव अउ हींग ला भी डाल सकथव। ते आप मन के स्वाद के ऊपर है कि आप मन ला पसंद है कि नहीं है। अगर पसंद है त बिल्कुल आप मन डाल लो। एकरा धनिया ला हमला एक बात के ध्यान रखना है, करिया नहीं करना है, बस ये हल्का से भुंजा जाए, एकर कलर बिल्कुल झन बदले संगवारी हो, वैसे ही एमे हमन ह डाल देबो कूटे हुए लहसुन ला, यानी कि किसे हुए लहसुन ला। एला मैं कद्दूकस करे हूँ, देख सकथव आप मन ह, बहुत बढ़िया से एहा कद्दूकस हो गए हे। अउ संगे म एकर कुछ कुछ अंश आप मन ला दिखत भी होही, जो चटनी के स्वाद ला अउ बढ़ाही। जी हाँ संगवारी हो, अगर पीस देबो ना त अतना मजा नहीं आही, जतना एमे हल्का हल्का से दरदरापन है ओमे मजा आही। लहसुन ला हमला बहुत ज़्यादा नहीं भूंजना है, आधा मिनट के आसपास ही हमला तेल में एला भूंजना है, काफ़ी होही। आधा मिनट तक के भूंजे के बाद एमे हमला डाल देना है संगवारी हो, जे मिर्चा ला हमन ह पीसे हन ना मिक्सी म, ओला। त ये देखो, मैं बढ़िया से एला भूंज ले हूँ, हल्का हल्का से एकर रंग आप मन ला बदले हुए दिखत होही, बाकी हमला बहुत ज़्यादा एकर रंग ला नहीं बदलना है, जैसे कि आप मन देख सकथव। त चलो संगवारी हो, अब पीसे हुए मिर्ची ला एमे डाल देथन। मिर्ची ला पीसे के समय में एमे थोड़ा जो पानी रहिस ना, ओकर इस्तेमाल करे रहे हवं, अउ ओकर साथ ही पीसे रहे हूँ। बहुत अच्छा पीसे, इसे देख सकथव आप मन ह। ए वाली मिर्ची के स्वाद बहुत अच्छा आथे संगवारी हो, काबर के बीज भी रहिथे, जो एकदम अच्छा स्वाद देथे चटनी ला। एकरा संगवारी हो, जो मिक्सी के जार है ना, ओमे कतना सारा मिर्च लगे हुए है, देख सकथव आप मन ह, ओला भी धो के डाल देबो। त ये देख सकथव, एला मैं ह बढ़िया से चला देथव अउ संगे म एला धो के भी डाल देथव। ये जो चटनी संगवारी हो, एकदम चटपटा होथे, तीखा होथे, चुरचुर होथे। त एला आप मन ह बना के बढ़िया रख लो। जब भी मन करत हे, दाल चावल हे या फिर रोटी हे, खाली सब्जी नहीं हे, ओमे भी आप मन एला लगा खा सकथव, बहुत अच्छा लगथे। एकरा स्वाद के हिसाब से नमक डाल देना है, जितना भी आप मन ला पसंद है, कम ज़्यादा ओकर हिसाब से, है ना। काबर के नमक के टेस्ट ना अपन अपन हिसाब से सब भाई रखे रहिथे, कई झन मन कम खाथे, कई झन ज़्यादा खाथे। त ये देखो संगवारी हो, एकर आधा नींबू ला निचोड़ देना है। नींबू एकर सेती डालत हन संगवारी हो, ताकि जेन चुरचुर बनही ना, यानी कि तीखापन हे मिर्ची के, वो नींबू कम कर देथे। संगे म हमर चटनी ला एक सप्ताह तक के बढ़िया ताज़ा के ताज़ा रखही। एक सप्ताह से भी ज़्यादा दिन रखे जा सकथे, पर मैं आप मन ला नॉर्मली एक सप्ताह ही बताहूँ। एक सप्ताह तक बहुत अच्छा से एला रखही संगवारी हो। अब ये देखव, पानी ह कतना बढ़िया से सूख गे हे, अब एकदम तेल ह उपरा गे। जइसे तेल ह उपराही ना, एमे हमन ह फिर से डालबो आधा गिलास पानी। जी हाँ संगवारी हो, पहिली देखे हो आप मन ह मिर्ची ला अच्छा से भूंजे हन, फिर मिक्सी के जार ला धो के पानी डाले हन, है ना। ओकर बाद एला एकदम पानी के सुखत ला हमला तलना है। ओकर बाद फिर से एमे आधा गिलास पानी डालना है। अब आधा गिलास पानी डाले के बाद संगवारी हो, एला मैं एकदम अच्छा से पका दे हूँ, अतना अच्छा से कि एकर पानी पूरा सूख गे। देख सकथो, एमे पानी के नामो निशान कहीं नहीं दिखत हे, सिर्फ तेल ही दिखत हे और तेल ही तैरत हे। ये चटनी ला हमला स्टोर करके रखना है संगवारी हो, त थोड़ा तेल के मात्रा में रही, तभे यह अच्छा से रही। एकरा देख सकथो, कढ़ाई ला पूरा छोड़ दे हे और बिल्कुल भी चिपके नहीं है, एमे बिल्कुल भी पानी नहीं है। हमर चटनी एकदम बन के तैयार है संगवारी हो, एला मैं ह निकाल लेथव। देखो संगवारी हो, कतना बढ़िया से हमर जेन लहसुन अउ लाल मिर्ची के चटनी बन के तैयार है, ठंडी स्पेशल। जरूर से बनाओ, खाओ, अपन अनुभव ला मोर संग शेयर करो मोर कमेंट बॉक्स के द्वारा। एमे कुछ कुछ लहसुन के आप मन ला कन भी मिलत होही, देख सकथो। पिछले साल संगवारी हो, मैं ह लहसुन के अचार के रेसिपी डाले हूँ। अगर आप मन लहसुन के अचार धरना चाहत हो ये ठंडी में, तो जल्दी से जाके देखो, आप मन, लिंक डिस्क्रिप्शन में दे देता हूँ या एंड स्क्रीन में लगा देता हूँ, जल्दी से देखो। अभी मैं आप मन बर अउ लहसुन के अचार के वीडियो लेके आने वाला हूँ बहुत जल्दी, है ना। त जब तक के वो नहीं आथे, आप मन वो वीडियो ला एंजॉय करो और बना के खाओ। त कइसे लगे संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी ह, नीचे कमेंट बॉक्स में जरूर से लिख के बताओ। उम्मीद है पसंद आइस होही। त ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो, वीडियो ला लाइक करो और जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करो। मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला देव विदा। नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़।